सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज बिहार में जहां तहां हो सका है मटका फोड़ होली। भारतीय जनता पार्टी अपन स्टार प्रचारक सभे के नाम अलगे अलगे राज्य में घोषित कर देलक। बिहार में आरजेडी कांग्रेस के 9 गो सीट देवे पर आखिरकार सहमत हो गेल, बाकी पूर्णिया सीट देवे पर सहमत न हे आरजेडी। अमेठी रायबरेली में गांधी परिवार के सदस्य चुनाव लड़थन, ई बात पर हो रहा है मंथन। शिक्षा विभाग के अपर मुख्य सचिव के पाठक के खिलाफत जदयू के नीरज तब भारतीय जनता पार्टी के गिरिराज सिंह। केजरीवाल के समर्थन में आपके थारी बजाओ कैंपेन शुरू। केजरीवाल के इस्तीफा के लेके भारतीय जनता पार्टी दिल्ली में कैलक प्रदर्शन। जम्मू कश्मीर से अब सपा हटावे पर हो रहा है विचार। आजम खां के चिट्ठी पर रामपुर में चुनाव बहिष्कार के उठ रहा है स्वर। दिलीप घोष के खिलाफ टीएमसी के बंगाल में प्रदर्शन। लोकमान्य तिलक एक्सप्रेस के एसी बोगी में लगल आग, आग पर पावल गेल काबू। मालदीव के पूर्व राष्ट्रपति मुइजू कहलन कि भारत से मतभेद दूर करे के चाहिए। पाकिस्तान के खैबर पाख्तून में आत्मघाती हमला होयल, जेकरा में चीन के 5 गो इंजीनियर के हो गए मौत। अमेरिका के बाल्टीमोर में एगो मालवाहक जहाज पुल से टकरा गेल, जेकरा चलते कैकन गो वाहन नदी में गिर गेल। कैकन मौत के भी है खबर। पाकिस्तानी राष्ट्रपति आसिफ अली जरदारी होली पर हिंदू सभे के दिलन है खास पैगाम। औरंगाबाद के मदनपुर इलाका में एगो जंगली हाथी मचा रहल है उत्पात। हम के राष्ट्रीय अध्यक्ष आउ गया हम पार्टी के उम्मीदवार जीतनराम मांझी औरंगाबाद के प्रत्याशी सुनील सिंह के प्रचार करैत लगौलन जय श्री राम के नारा। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मुकाबला में चेन्नई सुपर किंग्स गुजरात के 63 रन से हरा के शीर्ष पर स्थान बना लेलक। एशिया कप 2024 के इक्के ग्रुप में हत भारत और पाकिस्तान। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।